अरे कीकर वेवण सा, ठीक है? अरे आओ आओ वेवण सा, कोई लेन आया थैलियों भर भर न? अरे आ तो हरदी रे मौसम में थोड़ी हंभाळ है, गजक, तिल पापड़ी, खजूर न ड्राई फ्रूट है, हाउजी भेजिया है। अरे रोज क्यों लावो थैलियों भर भर न? आज थारो नंबर लागो, हाउजी आया कोनी। ठीक है हाउजी रे हैंग? मारे हाउजी रे कोई वेणो, वे तो राजी खुशी बैठा है, मौज करे। मारे आपरी ववां री जियों किस्मत कोनी जेड़ा आप जेड़ा how मिले। मारे हाउजी तो भगवान एड़ी how किनी नी दे। अतरा बदमाश है, मने तो पूरा परेशान करेन राखेरा। पूरे दन हर काम में टिस टिस करनो, हुणावणो, खोड़ी लाई करनो। मैं ऊन लेन हालूं, बाकी इतरी परेशान करे मारे हाउजी मने, नाम ही नी लूं मैं तो हूँ। हाओ वेवण सा, थे थोरे हाउजी री अतरी बुराई करो, अन थोरा हाउजी तो जतरी बार ही मने मळे नी, कदी थोरी बुराई करे कोनी, हमेशा थोरी तारीफ ही करे। मारा हाउजी मारी तारीफ करे? हाँ तो सही बात है, कदी मिलिया जे तो थोरी बुराई कीधी आप कोनी, हमेशा तारीफ ही करे। ओ, तो ठीक है वेवण सा, मैं घरे जाऊं, मारे कोई टाबरिया लारे रे कोनी, अन दो तीन घरे मिठाई भेज देवा जाणो है। ठीक है वेवण सा, आऊं, आईजो आप ही। हाँ ठीक है, आईजो। अन हाउजी ने कहीजो याद कीधा है, ठीक है नी? हाउजी ने हवारे कहीजो। दादी, योरी how हासे में योरी तारीफ करे? ना बेटा, ना बुराई करे, ना तारीफ करे। तो थे यो क्यों कीधो कि तारीफ करे? अरे बेटा, अन्ने मुंडे वनी how री बुराई हुणे कोई मतलब है? अनी हो में हो मिलाऊं तो अबती बुराई करी। अणु कोई मैं सहानुभूति देऊंला न मारी हुंकारा हुणे, न तो how रो स्वभाव बदलनो, न इयो रो स्वभाव बदलनो है। तो इने फालतू रो हुंकारा देवा मतलब ही कोई। अन मैं तो इने कियो कि भाई थारे how तारीफ करे तो कमू कम आपरी how री नवी बुराई तो नी करी, कमू कम आपरे how रे बारे में पॉजिटिव तो होसी। अपन तो कोई है कि कनी बुराई क्यों हुणनी, क्यों कनी घर में झगड़ा लगाना, अपन ने कोई इनमें आणो जाणो है, अपे तो उनको कोई स्वभाव बदल नी सको। अन अणमें थोड़ा लखण सही नी कि मैं मारे how री बुराई बारे करूं तो बढ़िया लागे कि अणु कोई मेडल मिले, कि लोग इने शाबाशी दे, कि लोग इने सहानुभूति दे कि भाई थारा तो गलत वे रियो। और तो बेयों ने भेळो रहणो तो एक दूसरे स्वभाव एडजस्ट करना चाहिए। बारे लोगों ने भुंडाई करवा मतलब कोई? अपे तो अने अक्कल दी कि भाई थारी तारीफ करे, तू ही जाए तो हकरी बात कर, थारे how री बुराई करवा कोई फायदो कोई नी है। कनी स्वभाव को नी बदलना नी, आपा में एक दूसरे ने एडजस्ट करो। अणमें कोई है? अरे कोई कोनी, तू जरपा, ये तो हरदी री मिठाई लाई है, तो धके देणी है पासे भावना हारे, तू खोले मती बैठो बैठो। मैं थारी मम्मी ने कहूँ देन आई। ठीक है।